तन्नै पहली कोनी बताई मेरे तै, ना ओड़ै उसण दी मेरी साली नै गेर के ना। ए माँ, मन्नै तो नू ना बताई माँ, कदे लड़ाई होवै फेर अपणा घर में। अरे बरे, इतनी बड़ी बात सुण के नर घर नै चाल पड़ी। मेरी के गलती थी माँ? मेरा तो रोज का काम हो गया उसका तो टोक। राम राम जी, स्टोरी तो आप बहुत देखो हो, पर लाइक, शेयर, कमेंट नहीं करते। कर दिया करो, के लागे है? एक बार आंगली ते दबाणा ए तो है। देखो, हम बहुत घणी मेहनत करां हां, आप खातर नई नई स्टोरी लेके आवां हां, भाई आपका भी मनोरंजन हो, कुछ सीख मिले, पारिवारिक स्टोरी बणावां हां। बहुत सोचणा पड़ै है, बहुत समझणा पड़ै है, बहुत मेहनत करणी पड़ै है जब ये स्टोरी तैयार होवै है। और हम इतना प्रयास करां हां, तो आप एक छोटा सा नहीं कर सकते म्हारे खातर? म्हारा भी जी राजी हो जाएगा। कमेंट करया करो, जो अच्छा हो अच्छा करया करो, जो बुरा लागे बुरा कर दिया करो, पर करया करो जरूर, ताकि हमनै भी बेरा पटता रहे अक आप हमनै देखण लाग रहे हो। तो भाई इसी के साथ राम राम। क्यों टाइम पास लाग रह्या है करण? इब ती तो तन्नै जाड्डा लागा था, हाय मेरी घाम में खाट घाल द्यो, सोड़ ल्या द्यो मेरे ताईं। इब छतरा ठा के खड़्या हो गया, इब घाम लागण लग गया। तो ये बाहर भीतर जाणा पड़ जा, घाम कितना पड़ै सै। फेर इका हो के रह्या है? या ताड़ी टूट रही, देख। फेर तेरे नै ताड़ी लाणी आवै है, हैं? अरे इस आज ताईं तेरे पै घर कोनी बसाया गया है ढंग तै, ताड़ी लावैगा तू, तो लवा ले ये। तो बस यार, घर कुकर बस्या करै, नू बता दे। अब यार, इन्हें शर्म ही कोनी हाँ? आती। के हो गया ये? के हो गया? पाछै बताई सै इसनै। अक माँ बेरा ना कौण थी, भुंडा उड़ाली, इसी सी बोल के गई सै। और मैं लाग रही थी दुरेटी। वा कोनी के, न्यू ना छल्लू वाले का है, बदकार है। के बोली? न्यू बोली, इसी है तो थामे इसा है थारा खानदान। अरे भाई, रोई के मन नासां नै फोड़ के आई थी परसों, हैं? परसों रो के आई थी उसके भैया नै, उसकै समझ में ना आंदी के? कोनी आंदी, वा छितवा के मानेगी मुंडी आपकी। मैं बताऊं ना, पां पै पां धर के पाड़ूंगी मेरी भाभी आली नै, गुंडी लुगाई वा, हैं? अरे परसों मेरे ती उल्टी सुल्टी बोलै थी, इतनी भूंडी तरियां कही थी, मन्नै बोली, "ए बे, ये दो जोड़े हाथ, आज पाछै मैं ते तेरे मुंह लागूं कोन्या।" अरे इब सापण रांड पीवण सांप, चुप! तो उनका घर ना मैं कह आऊंगा लड़ाई ना। क्या लड़ाई आवेगा? डर लगा है? खराब दोस्त के पां पै पां धर के पाड़ दूंगी बीच में तै, बेसाखी ते की। अरे मैं जाणू हूँ उसनै, गाम में नाम कढ़वाए हांडै है। ए, इसी से बोल्या करै सै। काकी, तेरे बारे में बेरा नी के के लगी ओड़ै कहणे, गाल का मैं, और भी आदमी सुणन लग गए। के कही है ये? मैं न्यू बोली, मेरी काकी के बारे में कहने की जरूरत कोनी। ओ, टिक जा। ए, बता। ओ, टिक जा। काकी। ना बेबे, मेरे बारे में उस रांड नै कही के है? मैं न्यू कहूं सूं घूंघट आली मारी छिट्टा भरी। आज तो छिट्टम छिट होणे दे जा मैं। ए, तू रहण दे। नहीं, उल्टी के बोली, बताइए एक बार। किमे ना बोली। बैठ जा एक बारी। तो मन्नै जाण दे। ए, मोटी। क्या करेगी? और लाल माथे हो जाएंगे खामखा। हो जाएंगे तो हो जाएंगे, उसकी हिम्मत क्यों करोगी मेरे ती कहने की? आड़ै लठ लिकड़ेंगे, परै लठ लिकड़ेंगे, आड़ै लाश पीस जाएंगे गली में। बैठ जा आराम तै। काकी, हाँ, बैठ जा, बैठ जा, मन्नै कह दी, मैं कह आऊंगा उनका, कौन कहेंगे? बैठ जा। मैं न्यू कहूं आदमी, मन्नै रोक के मन्नै वा तड़कै फेर ली ली बोल लगी। और मैं नहीं चाहती मेरे कुणबे में तो वा किसे नै भी बोल रहा है। रांड क्या जो छोरे नै बिछाया। अरे मैं तेरा हाथ जोड़ूं, तू झांसी की रानी ना बणै, बस तू आड़ै बैठ जा। काकी, इतनी गरम ना हो, बैठ जा एक बारी। बैठ जा। देसा रोशन, रंडी अपने आप पे ना देखती, भाई खानी उसके। अगले पछले ना मरते रांड के। ये भी हाथ का इतनी चिंगर चुड़ैल वा। काम कर ले। रूह की ना बरण की वा, धेले की ना धरण की वा। जय बे, जिद्दे ना बताऊं दे मैं, आधी हाड़ तो मेरी छाती में धरी बैठी रहूं, बता ना मैं। मत ना धरया कर, बताया कर मेरे ते ही। तू रांड लड़े है। मेरा तो कालजा कोनी धूजण लाग जाए उससे। हाँ, तो मरती बताया कर ना, मेरा शकल सा। जिद्दे ना बतांदी मैं। अरे, मैं पाड़ के अरे सुखाया भाई, इसका ना कहा करूं, इसका तो ना बटन दबा दिया ना। मैं तो डरती रही जाऊं सूं। कितनी देर ना बोलूं। मेरी बात सुणे, दबका ना रहा, किसे साले जा कर्जा को ले रखे किसे का, ठीक है? कदे न्यू सोच रही हो ना, अक मानांगे, क्या नाम की रंडी म्हारे घरां गेर के जा है। ए बस, ए ना रंडी बदकार किते की। ये गाल अपणा लागा सै, मान जे। लागा है तो लागा है, क्या करना है? शांति तो मिल लगी कालजे नै। अरे फिर भी थम समझदार सो, बड्डे सो, हमें लड़ाई करोगे तो कुकर काम चालेगा? तू तो बोला ही मन्ना, तू तो बोलण जोगा सही कोन्या। म्हारे तो मैं न्यू कहूं चूड़ी चाड़ी तू पहरण लग जा। मर्द माणसां आली उपाधि। मैं कह आऊंगा उनका, ठीक है? रहण दे बस, टिक जाओ थमी। ना क्या टिक जा, क्या कहिए रे? ले आंदा हूं, मत रहोगे गाली, मन्नै बेरा सै। क्या का? इबे क्या का? भाई, इबे जा सूं ना मैं। हाँ। ले पानी पी ले। ए, तू है पी ले। पी ना, पहले तू पी ले। तेरा फिर बीपी हो जाएगा। तेरा, मन्नै बेरा सै तेरा कालजा कुलजा ना है। लड़ते लेगी कि बस का ना बाड़ी ना, ना ठाकर जी आली पौधे मेरी भाभी आली का पेट में न्यू घुमोड़ी कर दे न्यू। कोने पौने सिक्के, पौने सिक्के तो मेरी भाभी आली कोनी बोल रहे रे। रांड, रांड होगी रांड। ए बस ये हो रही है, क्यों किसे के लोगां का रोला हो तो पंचायत करवा दूं, हाँ, सुलझेड़ा हो जा। इन लुगाई के पंचायत करवा दूं, के ना, हाँ? वा आपकी कमी बताओगी, ये आपकी कमी बताओगे, हाँ? कौन सी साबत कौन है? आगे नै हो ले, किते मुंह दिखाण जोगा छोड़ेगा कोनी। छोड़ दे। हैं? ये हो के रहा है तेरे? वो के रहा है सै? हाँ। मरण तक घात सै, और क्या होगा? क्या खातर है रे? क्यों खामखा उसका सिर फोड़या तने? फोड़ा। हैं? मैं जान तै मार दूं रे। तू अरे क्यों मारा छोरा, के बात होगी? क्यों मारे है? उसका धर्मे का छोरे का सिर फोड़ गेरया इसने। क्यां तै भाई? क्यां तै? रोज की ले टिकली कराता हूँ। और तू कित जा है? अरे तन्ने बेरा कोनी, उस प्लाट बाबत लड़ाई माची उनकी। उड़े मैं जा आया, ठीक है, समझा आया, मेरे कने फोन आ गया था उनका। तो सही समझा दी होंगी। सुथरी ढाल समझा दिए। राखी बाबू, बेरा कोनी। अरे तू चुप हो जा। भाई, न्यू चाहवां पढ़ लिख के ना बेटा किते कामयाब हो जा। तो के धरया सै इनमें, लड़ाइया में? एक बात बता, जब घर की इज्जत और बेइज्जत हो जाएगी तो फिर जी की फायदा भी के है? तने न्यू ही होश कोनी। अरे इसने न्यू होश कोनी, चाचा नै ताऊ बोलण लग रहा है, हैं? अरे भाई, किमी बात कोनी, बालक लड़ाई में आया, दिमाग हिसाब। मैं बताऊं के लड़ाई करण की जरूरत कोनी, जितना लड़ाई के ऊपर जोर लगाओ ना, इतना पढ़ाई पे लगा ने, कामयाब हो जाएगा। भाई, न्यू कर लिया कर, वो लगा ले बात दी टिगली करे, कौन छोरा सै, वो नून ता, तू नून तो हो ली। चाचा, या बात कोनी। वे कदे डांगरां में लड़ाई करा, कदे आदमियां में, कदे किम्मे, कदे किम्मे, रोज का काम हो रहा है उनका यो। बेटा, अपना काम कोनी हो, ठीक ना? कदे तेरे दादा लड़े ने, कदे हम लड़े ने, आरी थमने भी कोन लड़ना। तो बाबू तन्ने नू बेरा के मैं ग्राउंड में जाऊं ना, जिब भी उसका बाप भी इसा है, छोरा भी इसा है, सारा कुणबा एक सा हो रहा है उनका तो। ले फिर कोई ना, मैं जा आऊंगा उनका भी, ठीक सै। अरे भाई, दिन को किसा बालक को पढ़नो हो सा, नू सोचा यो कामयाब होगा, उसकी लोग टांग खींचा करे, नू बेरा कदे वो नौकरी ना लाग जा, हैं? भाई, और हम तो बेरा भाई अच्छा खा पी आच्छी रह समार, हैं? और वो उसमें जाकर तू बहनी बोनी वो के लिया कोचिंग काचिंग में, ठीक है? बेरा कोनी ढूंढ में के बढ़ रहा है, एक ते एक नई आफत आवे है। पर टेम कोन्या, किसी आदमी तै बात करके देख ले, पाड़न भाजेगा। अरे खात का खाणा सै। और नू करिए भाई, उरले रोड पर तू रेशमा खातर जा ना, यो रोड छोड़ दे, अपना परला पकड़ ले। बस। ना तो रोज रोज की लड़ाई करे, इसतै आच्छी एक के दिन हो बाबू, भगवान कसम घर नै चल जा, मन्ने छोड़ दे बस। तू सै ना, इन्ना हो ले। नहीं, मैं देख ले फिर और मारूं। पागल साथ ने समझावां, हाँ। हम कह रहे, हम जा आवांगे उनके फिर। हम है ना, घर नै चलो। चल। कीणा बस का ए कोनी अपन लाई, औरां नै के कहवां, हैं? ये ढाई दाणे हैं ना, गधियां समाओ है। गधियां आले कोन चाचा, रोज का काम। तू आगे ना। के करण लाग रही है? किमे ना, तह करके धरूं, धोए थे, प्रेस तो जल रही है। रफू करवा ले फिर। प्रेस जल रही है, सूट कोन्या जल रहा। अच्छा, मन्ने सुनी सूट जल गया। हम, प्रेस जल रही है, प्रेस हो जाती तो पाछे भी कर लियो। अरे इब न्यू हो, इनकी गेल गेल तह हो जाएगी। ये तो होंदी रहेंगी, छोड़। बटले ना होंगे। मैं न्यू कहूँ था, यो घर का काम तो न्यू चलेगा, किमे बाहर भीतर भी ध्यान दे ले। के ध्यान दे बाहर भीतर? आंगनबाड़ी के फार्म लिकड़ रहे सैं। तो फिर फार्म लिकड़ रहे हैं ते, तो बेरा स्याणा के थी अपने भाग में नौकरी। मैं तो इतनी पढ़ाई थी मेरे बाबू ने। अरे कोशिश करण में अपना के जा सै, 100 रुपये फीस ए कटेगी। तो फिर मैं कित जाऊं भरण? इब मन्ने 70 काम हो जे हैं घर में। तो मेरे गेली चाल तू, मैं भरवा दूंगा। साइन तो तेरे चाहिए उड़े, ऑनलाइन फार्म भरे जा आजकल। हाँ, फिर भरवा दे, देख किस्मत होगी तो लाग जाएंगे ना। देख, नू पहली रोणा गेरे है तू। रोणा ना गेरती मैं, ये शुरू तै भाग इसे चाल रहे हैं, ये भाग का के फिर? इतनी पढ़ी लिखी, के काम आई तेरे वा पढ़ाई? फिर पढ़ी लिखी का काम तो जब था नी, जब किते मास्टरनी लागूं। और ये खामखा आंगनबाड़ियां में देख, मेरे तो बस की बात सै कोन्या, बाकी तेरी सलाह है। किसी बावली बात करे है, सरकारी नौकरी किस्मत आला नै मिल्या करे, अर तू नाक मारे है। नाक ना मारती, मैं तो न्यू सोचूं हूँ कि मैं एकली फार्म भरूंगी, नरा देश भरेगा। और न्यू कहा करें, या आंगनबाड़िया की नौकरी तो नहीं, जो विधवा हो, उसे न पहले मिल्या करे। इब अपना कड़ै नंबर था इसमें? अरे वर्कर होया करे, वे तो सुपरवाइजर की लिकड़ रही सै। हाँ, ठीक सै तो भरवा दी। और मैं बताऊं तने, मैं भी ये पुलिस पालिस के फार्म भर राखे हैं कई, और मैं तो न्यू कहूँ, तू अर मैं दोनों कट्ठे अकेडमी में चालां। कहो तो ठीक। कोचिंग ले लेंगे। हाँ। 2 महीना की बात सै, भगवान के बेरा सुने ले किते। वो माँ किस गेल बोल रही है? माँ तो कोई आ रही, काकी आ रही होगी कह तो। चल तो मैं आऊँ, चा चू बनाऊंगी ले। नुआ घर का काम तो भाभी भी दौड़ देगी। ठीक है, ले भरांगे फार्म भी, बूझ आइए तू सीएससी सेंटर वाले पे जाके। बूझूंगा कोनी, मैं कोचिंग सेंटर में जाके ना एडमिशन करवा आऊंगा, तड़के चाल्यां करां दोनों। ठीक सै? ठीक है। हाँ, न्यू देख, हंस के न्यू बात करे, अगर भगवान जी दे सुनेगा। चलो। नीता। हाँ बेबे। मेरी तो जान मरण में आ रही है बेबे। क्यों? और उसका, मेरे भाई का फोन आवे है। हाँ। न्यू कहे, बेबे, दो चार दिन तेरी भाभी जाएगी और तू आड़ै आ जा। फिर जा आ बेबे, या के कोई पूछण की बात सै? बावली है के तू? पहली बात तो बेबे, मेरे पे इतना काम ना हो, उनका निरा तो डंगरोला बंध रहा है। हाँ, या मेरे परछत्ते वो उड़ जाएंगे, हैं? चाहे परछत्ते उड़ाओ माँ। अरे, तेरे मम्मा का फोन आया था, वा तेरी मामी जाती होगी अपणा घरां। बोला, दो चार दिन डट जा बेबे, इस बहाने न्यू है कि रोटी टेम पर थ्या जाएंगी। अब भाई, रोटी राटी की बात कोनी होती। और भी काम घणे हो जाए। हाँ। फिर मेरे मामा फोन आया तो जाया फिर। भाई, मेरी तो कोई हिम्मत ना। अरे, आड़े या तेरी ताई है, या एकली रह जाएगी, हैं? इसा इसने बोलणा आवे है, आड़े सब इसके गल में घल जाएंगी। माँ, तू के सरपंच सै इसी, अक सारे गांव ने जा रही है। भाई, अपने घर की तो सरपंच हूँ मैं, ठीक है? अर आड़ा है ना पाछे, जब मैं चली भी गई ना, तो होली सी मंगल जाएगी, ना तो ये बहू दाब साफ करती। ये मेरा बाबू आ गया, यो बताओ सारी बात है। हाँ, यो बताओगा, इधर के सब बताण ने, सारे दिन हांडी जा गेटे बढ़ाता, लेवगा रो कुएं पे तासां आळा धोरै बैठा रहे, बता इसने खेलने नहीं आते, तो उड़े बैठना जरूरी है भाई? फिर के बात होगी बेबे, घर में वाए बात सै, बहू छोरियां का काम सै, के आड़े बैठे अच्छे लागे? भाई, टाइम पास हो जाए, उड़े चले जाता। इसका तो मेरा कोई के दिख रहा सै। खेती सै म्हारे, उन्हें संभाल लिया करे, 6 महीने में एक बार ना जावे है, ठीक है। वो बोले, खेती खसम सेती अर ना रेती की रेती, मर्द माणस तो म्हारे घर तै लिकड़े कोन्या। पहले तो खेत में गया था और फिर उनके धोरै बैठा था थोड़ी देर, इब चाह का टाइम हो गया, आ गया, आड़े पी लूंगा। प्या दे ना गप मग्गे। ए, बनाइयो दो चार कप चाय। ए होगी, के इशारे कर रहा है, क्या बात है? मेरा मामा फोन आ रहा है और मेरी माँ ने बुलावा है। फिर तेरा बाबू के करेगा? बता, जा आऊंगी। चाल पड़ूंगा, चाल। तू के करेगा? तो एक दो दिन हांड्या हो, कितने दिन हो गए? कोई बात नहीं। बालक सही है मेरा। अक हांड्या होगा मेरी गैल गैल, मम्मा का जागा यो। अरे मैं उड़े गाड़ी रखा सूं। हाँ तो फिर? कोई ना मिले। ससुराल में कौन डट्या करे रे? 2 दिन में रोटी समझ जाएंगी, नू बता दे। मेरी बात सुन, फालतू बहसबाजी नहीं, डट ले रे तेरे बाप ने, डटता हो तो। ए माँ, फिर ससुराल में तू डट रही रे, या तेरी ससुराल तो है। अरे लोग लुगाई में क्यों फर्क ना होता? मेरा तो फर्ज सै आड़े रहण का, इसने उड़े ले जाके के करूंगी? फिर तो तेरे मामा ने न्यू कह दूं हूँ, इन्हें घर जमाई रख लेगा उड़े। किसी बात करण लाग रही बेबे? अरे 2 दिन जाऊंगा, किते तंबू कोन ताणूं। तने लेके कौन जा है? न्यू तो बता दे, तंबू तो कोन ताणेगा तू? तंबू किस तरियां ताण देगा तू दूसरे के घर में, हैं? अपना आड़ा संभाल लिए। सुन ले, तेरा भाई ने ना, वा रामआली राखे सै। और फिर गर्मी आ जाएगी भाई, कौन पीवे गर्मी? ना हो कि नो। और अच्छा चूरमा देंगे बना के ना। ले, हैं? तो उरे ना मिला तने चूरमा? कौन देगा चूरमा बना के तने? न्यारा हो सै। ओ, माँ तो मेरा सै कोन्या, चूरमा कौन देगा? मेरी भाभी अपना गाम जाएगी, उड़े भी तने मैं पाऊंगी। मेरे हाथ की खागा मोटे मोटे रोट। अब बावले, अड़े बहुआं के हाथ की बनी बनाई खाइए ताती ताती। अरे घी तो उनका सै, पानी तो उनका सै, चून तो उनका सै। ले। हैं? ठीक कहूँ सूं मैं? चुप रह, जा, बैठक में बैठ जा। हो ले तैयार है। चाल आवां। मैं ना ले जाती कित्ते। हो ले तैयार है। देखा कि मैं आंगली पकड़ के पोछा पकड़न लाग रहा। क्यों कुहान की बात कर रहा है? सारी अणगी है, ओड बालक हो रहे हैं। शर्म ना आवे के? हैं, हैं। चाल पड़े बांसुरी की ढाल। हाँ? जाकर बैठ। सेहरा बांध के गया था ना जी, तू देखा थी, ओहो, बुढ़ानी जिया होगा। आ ढुगा पे माला का तू साइड नहीं जी। ये बीच में बुढ़ापा में भुंडा लागू सूं। ठीक का सब है। सारे पल बुढ़ापा में भुंडे लग गया। मैं सोचू थी, अक एक उस तो 2 दिन चली जा तो ठीक रहे। तो जाया। एक आधा सूट साट लिया आवांगी, ये तो अपना घर जाएगी, अच्छे अच्छे ले आवेगी। और फिर देण लेण में नहीं तो बढ़िया है उसकी। हाँ। दो चार तू सिमा लिए कि मैं आ जाएंगे न्यू काम। तो जाके जिब्बे तो सिमाऊंगी। ये तो आड़े तो सिमा दूंगी मैं, एकले सूटा का बेसर थोड़ी ना है। ये वो सूट ना देंगे तो हम नंगे हांडांगे। कोई बात कोनी। ठीक सै, दो चार सूट ले आऊंगी कि मैं आड़े तो ले दूंगी अपने सिमा लिए। ये छिंदरे पहरी हांडी जा, हजार बै कह ली मैं, बे मड़ा बलसर का पहर लिया कर, बलसर का ओड़ पहर लिया कर। पर तेरा तो बेरा ना किसी सै तू तो। मन्ने तो काम पड़या दिखा ना, जिब जी ना करा बस बैठे मन्ने। ले मैं बर्तन मांज ली, देखो बर्तन पड़े। क्या करे तू? अरे किन का प्रेस कर लिया करे। देखिए। चुनिया का कौन प्रेस करया करे? क्यों, चुनिया क्यों रे भाई? ए, फूक गई तो या ल्या के भी कौन देगा? अच्छा, कोई और ल्या के दे है, हैं? ना, ना, तो इसी बात ना सै। सारी हाण मजाक ना करया कर। ल्या के तो तू ही देगा, लोग तो तू मेरा। अच्छा? और ये भाई, हम तो के बात लोग तो मान्या तने। भाई खुश हो रहा है? खुश के हो रहा हूँ? न्यू कहूँ, माँ मामा के साथ क्या होगी? फिर? फिर के? मैं भी जाऊंगी। किसका, मामा के? और के? अरे जा रे जा, तेरा नाश हो जा, मैं नहीं खुश हूँ। मामा के जाओगी तू? अरे न्यू कह दे, या मैं म्हारे गाम जाके आऊंगी। क्यों, इसमें गलत के सै? घर ने जाऊं या मामा के जाऊं, बात तो एक ही है। अरे इन सारी बातां ने तो छोड़ दे। मेरे भाई का फोन आया था, ये जो कौशल के थ्रू लाग रहे हैं ना, हाँ। ये पक्के भी होंगे, ध्यान रखिए इस बात का। अरे, म्हारी ओड़ किस्मत कड़े सै जड़ा हम पक्के हो जावां, ठीक सै? क्यों? हमने तो या चाबी न्यू ही घुमाणी सै, बस वो 9500 रुपये देंगे। क्यों देवेंगे 9500 रुपये? मेरे भाई की भतेरी जानकार सै, किते ना किते तो चपवाए देगा दाऊ। असली हंसड़ा, हाँ, मेरा नाम आंदी तो नहीं होगा, आग बटे वो अपना खुद ही कर ले। तीन चार बार कह ली तेरे भाई ताई, फिर ना सलाह बिठाता। जिसा तू है, इसे तेरी किस्मत सै। फिर तू न्यू क्यों रूस्या करे है यार? तू तो रूस की खड़ी हो जाए। बता तने के चाहिए? किम्मे कोन चाहंदा मने, मामा के भेज दे। रहने दे, मामा कोन जाणा ना। फिर देख, माँ आए पाछे, अर एक दिन, देख, दिन दिन में तेरे घर में चल लांगे, तने मिला के ल्याऊंगा सुथरी ढाल। और फिर शाम घर ना कोन चलदे। तो? न्यू कर, किते हंडा ल्या, खाटू श्याम चला। हाँ, खाटू श्याम जी ले चलूंगा, ठीक सै। फिर कै तारीख चल लांगे? 24-25 तारीख चल लांगे, हैं? माँ जाण देती होगी? अरे मैं कह दूंगा माँ ने, तू भड़क ना ले। ऊंची आवाज में बात ना करया कर, मन्ने कई बार नाट राखी सै। हाँ ठीक सै, तेरा छोटा सा कालजा, मन्ने बेरा तेरा कालजा पट जाओगा। ठीक सै। और न्यू बता। काम कर लूं? हाँ काम कर ले, फिर न्यू बता दे, मैं बाजार ताई जाके आऊँ, किमे लेणा खाण खूण का? और के करेगा? अरे किमे खाण का ले आऊंगा यार। मन्ने कोन खाणा, मैं घर में ही बना लूंगी, बाहर ना जा, मेरा जी ना लागे। पागल सी के। आजा तो फिर रसोई में सब्जी कटवाई थी, आजा। ऊँट का ऊँट हो रहा, अड़े पलाथी मारी बैठ्या, वो खेत में कोन चल्या जा रे, हैं? अरे वा लाइन बदलनी थी। तो खेत में तो अभी आया सूं। इब आया हूँ। इसी या हो रही है, घर ने पां खोड़ड़ा कोनी घलदा, हैं? के बात है? थाम को से धरती मोदी मारे आए, जाके ताशे बजा के आए छोड़ है। फिर ताश बजा के आया हूँ। ले, आपकी तो भला फेर है, और म्हारी भला सब किमे थाम यो कर ले, था यो कर ले। बेरा कोनी, कोई आए ढूंढ में आ जाओ, तू तो घर ने पांदी कोनी, कितरे है, बेरा है कोनी तेरा। घर ने क्या तो कोनी पांदी, सारे दिन तो काम लागी रहूं सूं, कदे डांगरा में, कदे बर्तना में। आके मेरी माँ कोन पाउंदी, बेरा कोनी, मैं तो खेत में ही आया सूं। और थारी रामायण कोई हालो चाहे चालदी रह सै। बेरा कोनी तने रामायण बहुत दिखी और लाइन को दिखी ना। अरे टूक उड़े भेज दूं मैं, घर ना आणा के जरूरी था? अच्छा, दोपहर हो गए। मोल का तो यो पाणी है, ठीक, टाइम देख देख के लाइन बदलनी, आधा घंटा ऊपर चल रही है वा लाइन। तो या बात तो मेरी माँ ने सोचनी थी ने, दोपहर हो रहे सै, टूक लेके के तो आप आ जा रे, नहीं थारली बोड़िया ने घाल दे रे। हाँ, सोचूं इतना खेत में तो घर ना आ ले सो, बांधा जोड़ी करूं, आ गया माँ मैं तो, फिर क्या करूं मैं? तेरा तो सोचना भी लंबा है सै माँ। रहने दे। तड़के ले सांझ ताई सोची जा सै। मैं न्यू कहूं सूं, ये पाणी आले हो सरे मेरे ऊपर ना ठोप्या करो, थारा काम तै काम रख्या करो बस। राख रख्या है। अरे एक यो देख ले, देख कितना बड़ा बड़ा झुंड कर रख्या है। अरे तेरे ताई बार बार न्यू कहूँ, पढ़ाई करया कर, पढ़ाई करया कर, किते कोचिंग वगैरह किमे कर ले। बाबू, इनरली झुंझल मेरे पे क्या तारा है? मैं तो एक दिन फार्मा के रुपये मांग लूं, उसे दिन झिकण लाग जा सारा कुणबा। इसने तो सर फोड़न की कह दो, फिर तो भाज के फोड़ आवा है, उलाहना पे उलाहने ले आओगा। क्यों? सीधा जाया कर, सीधा आया करे। और पढ़ाई पर ध्यान कर ले। मेरे कन कोन सुनी जा किसे की भी। हाँ, फांसी तोड़ेगा तू देश ने। यो तो अपनी चाची पर है, न्यूए तो वा, और न्यूए यो। के सुने पाछे गुमड़े लिकड़े आऊंगे बता। सुन के दो घर ना आ जाए, क्यों किसे के लफाड़े मांड्या करो। तो माँ, जिब मैं किसे ने कहूँ नहीं तो क्या तर सुनूंगा, नू तो बता दे। ठीक सै भाई। अरे औरां की के सुनेगा तू, म्हारे लिए कोन सुनता, म्हारे सिर पर नाचण लाग रहा है। ले दे दे 1000 रुपये। के दे दे? बाबू। 1000 रुपये, 1000 रुपये। रुपये के अलावा और भी किमे दिखे है के? अरे इस घर का नहीं देख ले, पढ़ाई पर गौर कर ले। वो रुपया, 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 रुपया। तो या बात तो सही कह सै बाबू, किमे कामयाब होगा, कड़े फार्म पर्चा भरेगा, जिद्दे कामयाब होगा ने। पर्चा? और दिन 5000 रुपये दिए थे, रोज रुपया लगेगा। बस 5000 रुपये दे दिए, महीना तो ही जागा। बालक का भाड़ा तोड़ा भी लागे सै, किमे खाण पीण में भी लागे सै। अरे तो किस दिन कोताही करी, कंजूसी मैं तो करदा कोनी, यो मांगे है ना, 100 मांगे उड़े 200 ले जा है। ओहो, रहण दे बाबू। रहण दे के? 100 रुपये मांगू न जिब 50 दे, या बात क्यों कहूँ तू? ऊए हो गया ओड़ जोड़। आड़े ताई बीए ताई ऊए चला गया यो। हाँ। हाँ। ए माँ, एक बार रुक तो। तेल वर्गे छिड़के लग गए। के सुणो? वो मेरा दोस्त कोनी के नवीन है, थार गाड़ी कढवा ले यार, मन्ने भी नई मोटरसाइकिल लेके आनी है। ले, घोड़ती ठाण में पड़ी ससन पतलक के भाड़े ढूंढे सै, है क्यों बेशर्मी तार राखी जमाए? 6 महीने हो लिए प्रदीप भाड़ा मांगे सै बिजाई का, वो कोन दे रहा बाबू। ना। ले आवेगा मोटरसाइकिल। कढवा दे, मोटरसाइकिल कढवा के दे छोरे ने, नहीं स्कूल छोड़ेगा यो। बाबू, एक बात बताऊं, इस घर में से कितना ही काम धंधा कर लो, लेकिन इस घर का ना। हाँ, टूट लिया तो काम धंधा करके। कद्दे टोटा खत्म कोनी हो इस घर का, नुए चल। टोटा खत्म कोनी हो, काम कर ले, तेरा पढ़ाई आला हो रही है। क्या हो गई, देख ले, हैं? यो तो देख लिया, उसका भाड़ा वाली सोल घाल दे बाबू। अरे भाड़ा वाले मैं आपे दे दूंगा, जाके न वा लाइन बदल दे। खेत में चले जा। बिना खाए रोटी खाए चल जाके? इब ताई तो रोटी भी कोनी खाई है। आके बड़्या सूं इब। ये बड़े एक जोटा हो गया तन्ने आई। अरे थारली महाभारत चाले थी। महाभारत चल रही थी। क्यां का हाथ लगा लिया करो, महाभारत कौन करे था? कोई कोनी करे। इसी चेपी लगाई थी, या जी के जी उतरे आई है। बाबू। हाँ भाई। मेरी माँ कित सै? माँ ए! अरे के पा गया, मन्ने ही बता दे, राजी हो रहा है। बहुत बड़ी खुशखबरी ले आया हूँ बाबू। तो माँ ने बताओगा, बाबू कोनी बैठा भाई आड़े? तो माँ ने आ जाण दे, माँ। कित गई? घर ने कोनी? गड़बड़ रही है। हाँ। भाभी। बाहर ने आ जा माँ एक बार। के हो गया रे? हो गया के? आज इसका पंखा पाटा सै। मेरे तो कोनी बतांदा यो किम्मी भी। न्यू कह मेरी माँ ने बताऊंगा। किसका पंखा पाट गया? आशीर्वाद दे माँ। हाँ भाई। मेरे पाके कट। अरे ले बाबू, नौकरी लाग गया मैं। हैं? क्लर्क है। सच में? ए भाई, ये क्यों? लग गया रे, अरे मौज हो गई मेरा बेटा रे। मेरे बाबू। बहुत बढ़िया, बढ़िया। अरे मेरे बेटा रे, अरे मेरे बेटा, हाथ जी गिरे मत। बहुत सुथरी सुनाई है। आज तो जो फिर खाली हाथ आ गया। न्यू सोच ले। मेरे पे कौन रुकया गया? मैं वो रिजल्ट खाना था फिर। ए, अम्मा। मिठाई के डब्बे की जरूरत कोन्या। आज तो ताता ताता हलवा बना ले, सारा कुणबा ताई। और सूजी का ना बनाइए, इन्हें बेसन का पसंद सै, फिर ना तो इसका न्यारा रांधना पड़ेगा। सारे जने खाएंगे, वो ही मैं खा लूंगा, मैं न्यारा चल लूंगा। कोई बात ना बाबू, बेसन का बना लूंगी मैं। तो आप ही तो हलवा खा लेंगे, बाटण खातर तो होना चाहिए किम्मे। अरे मंगा लेंगे, मैं तो न्यू कहूँ, अब नौकरी पै कद जाना है? तड़के। ड्यूटी कड़े सै भाई? ध्यानी। ओहो, सोना पे सुहागा हो गया। ला भाई, हैं? स्कूल में क्लर्क लग गया हूँ। अरे बेरा सै, तन्ने फार्म भर रखा था। माँ कदे भूल गई हो। ले भाई, जमा बढ़िया नौकरी मिल गई भाई। मैं तो कहूँ, ये जिसी मेरी सुनी ना, इसी परमात्मा सबकी सुने। बस उसे एक कालिया नाग की और रह रही है। ए माँ, देखो, वो भी उसका और कितना सूत बैठ जाता। भाई, दिन रात इसी रेट पर तो लग रहा है, कदे न कदे पक्का हो जाएगा। अरे वो है तो कहूँ सूं मैं, न्यू कहा कर बेटा, सरकार में साथ जाओ या पाछा है ना, न्यारी ये बात हो सै, आगे तो ये बड़का तो की रोटी हो जाए। ये माँ न्यू कहा करें, एक जना नौकरी मिल जाए ना, फिर सबका नंबर लाग जाया करे। कति लाग जाए भाई, या बात कहनी पड़ेगी। दीवान खुल गई अपनी। ये तेरे बाबू अरे लक्ष्मी घर ना आनी चाहिए, लक्ष्मी घर ना आगी ना, और आओ। क्यों करे आओ? भाई कित सै? हैं? हैं? के हो गया? क्यों बावली कुत्ती ढाल पाड़न माँ, अशोक कित ने जा रहा है? ओ बारणे ने जा रहा है, इब्बे लिकड़या था रे। मेरी भाभी ने बता दी। अब बता दे। अरे पान सर भी कुर्ता ही कुछ मत ले जाना, भाभी ने रसगुल्ले गुलाब जामुन खुआ दी किम्मी। सुक्का राम में सारा फैला दे बात है। सुन, या तो मौज होगी। न्यू कहा करे, अक चाहे 12 साल में बावड़ा है, पर कुरड़ी के जरूर बावड़ा है। और मेरी तो परमात्मा ने घणी तावली सुनी है। फिर आज तो थोड़ी ले लूं। के? घूंट। आज तो चाहे बोतल पी ले, कोई दिक्कत ना है। धर दे इस पर ही बे। फिर हाले इस नगनासा ने। अरे मेरी सासू की, कि मड़के लगा ले। अरे मन्ने लागे तेरे हाथा में ये चूड़ी चमके है ना, ये सुहामदी कोनी तने। तेरे नीत में खराबी सै, गहरे तो हल्के सै। एक गहरा काट्या सै, सांस खड़्या हो लिया, इथे हल्का लागे सै ना तो आगा की फेर की देख। तेरा बस की बात कोनी है, ओ ले आड़ ने। काट के देख। आड़ ने। लगा। और मैं लगाऊंगा इब। बेरा पाट्या? हाँ, लग गया बेरा। देखिए, कितना हांगा लग गया है। खामखाई, तेरा कटना कोनी। खामखाई नाज का दुश्मन हो रहा। चल छोड़ दे इसने पे। एक टोकरा हो गया मिलाउण जोगा। और एक टोकरा नुए हो गया। हाथ तो लगावे कोनी। ना, तू ही लगावे सै जिद्दे बने सै काम। काट दिया फिर, नुए आंगा लगा रहा था खामखाई का। रहने दे, फिर बिजली आ जाएगी, काट ली इन्हें। बिजली ते कटण का सै तू, हाथा में जान तो कर रही। हाथा में जान छोड़ी कोनी तने। हाँ। खेत में ते भी घास ल्या के दो, और उरे भी काट के दो तने। क्यों, गेला कोन जांदी तेरे? काट के कोन ल्यांदी? बकवास कर रहा। जांदी, ल्या के डोला पे बैठ गया सै। दूध काटेगा तो दूध कोनी लिकड़दा तेरे पे। किम्मे काम कर ले, ओए अधूरा छोड़ेगा। हाँ, सारा काम तू ही करे सै। तू ना आई जिद म्हारा काम कौन बढ़िया करता की? करया होगा काम है। मेरा आप तो तने किते ना हाथ लगाया। कदे करके देख्या काम है केला ने? घणी ऊंची ना बोले, इसा थाप काटूंगा, सारा गाम देखे सै। सारा गाम ने बेरा सै, बहू काम करे सै, सुन गया? हाँ, जिसा करे सै, उसा बेरा सै। हाँ, लड़ाई करनी तने तो 24 घंटे काट और नहीं घास की रोटी। धर दूंगा ना थाप, भीत का लागेगी जाके ने। बोलूं माँ ने, काम भी करे और फिर रुक्के भी मारे। फिर माँ कन जेल करवा देगी मेरी। जेल करवा दूंगी। दिखस के हड़ा। दिखा डंडी। घास तो कट्या कोनी, डंडिया ठाण का रह रहा सै। चल, कर ले और काम आगे ने। किम्मे काम करवा लो, आधा छोड़ेगा। घणी कसूती हो गई भाई, लुगाई सिर पर का फिट गई। इसका तो किम न किम करना पड़ेगा। बाबू, ये सही हो गया सोनू वाला काम है। ठीक है, यो लाग गया ना, और हांडे कोनी का? भाई, उसका तो हो गया। इब तेरला और रह गया, यो बोझ और हट गया मेरी छाती पै तै। बढ़िया काम हो गया। बाबू, नौकरी तो लाग रहा हूँ, कच्चा पक्का ठीक सै, हटा तो सकदे नहीं। और जब पक्का हो जाए तो तनख्वाह बढ़ जाएगी। भाई अशोक, कच्चा कच्चा ए हो रहा है, पर पक्का होया पाछै ना मौज हो जा सै, कोई हटा कोन सका भाई। या बात तो सही है बाबू तू। और फिर तनख्वाह बध ज्या। हाँ। हैं? और आजकल तो इसी आ रे सैं, कच्चा गद्दनी हटा दे सैं। बस सरकार बदली तो वर्कर बदले। अरे भाई, उनका कोई रिश्तेदार भी न्यू कह दे ना भाई, बड्डा अफसर तै जी मन्नै लगवा दियो, उन्नै सोचेगा इसनै काट दिया, इसनै लगा दिया, ये काम भी चल रहे हैं आजकल। बाबू, या है, वो तो हो रही सै, ठीक है। अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, आ यो कुलदीप भी पढ़ ले ना, फिर पढ़ा कोनी, इनकी नीत कोनी, वो सोमबीर रह गया न्यू का न्यू, हैं? भाई, पढ़ेगा ना, वो बाग लगेगा। इब देखे, तू मेरे ताऊ तै छोटा सै, इब तेरे टाबर कामयाब हो गए, हैं, उनका क्या हो रहा है? उनका तो मारा, पीटी, काटा, बाढी, हैं, गुंडे बनेंगे एक दिन आखिरी। भाई, मन्नै समझाया था एक दिन, मन्नै बोल्या भाई छोरा, या उम्र सै न्यू काटण की कोन्या, लड़ाई झगड़ा दूर रह बेटा, पढ़ोगे ना कामयाब हो जाओगे, अपने पायां खड़े हो जाओगे, आगे आने वाला समय में ना दुखी कोनी होगे, हैं? इसा भूंडा टेम आओगा, बस कोई 5 रुपये को देगा ना। के कड़ै तै रुपये आवेंगे, जित कोई किमे करे नहीं गा तो। बोझ भरी रहा, लोग न्यू को देंदे ने, इब्बे को देंदे ने। हाँ, तो फिर या बात मेरे ताऊ ने समझाया करे। हाँ। भाई, ताऊ ने के भाई, ताऊ पैसे दे सके, समझा सके सै, कोई ही भभूति ताऊ ले रहा कोनी, घोळ के न्यू छोरे नै प्या दे। बाबू न्यू कोन कहंदा अक भभूति ले रहा सै, फिर न्यू कह रहा माँ बाप का तो कहेगा, बहुत फर्क हो है। भाई, जिस बालक ने कामयाब होना सै ना, वो बालक गलत लाइन पर जाए कोनी। या तो सही। ठीक है। हाँ। इब न्यू बता बाबू, किन्नै जाके आओगा? चल घर ने चलांगे तो। आ जा तो फिर। गाम में के हांड का है? हांड के आसूं, बहुत दुखण लग गया तो। काका। हाँ भाई। मन्नै 10,000 रुपये की जरूरत है। 10,000 रुपये? हाँ। के करेगा भाई? मेरे दोस्त की शादी है। ब्याह तू ही करेगा के उनका? ब्याह की बात कोनी चाचा, मेरे कन कपड़े लत्ते भी कोनी, अर न्यू उड़ै बरात में जाऊंगा तो गाड़ी भी लेके जानी पड़ेगी। एक रथ ले जा, वो तेरा दोस्त है ना, वो तो कण की टाला कर देगा। दोनों जने बैठ जियो, अंग्रेजी बाजा ले जा, शर्म आओ थोड़ी घणी, हैं? चाचा, मेरे बाबू तो मेरे ती सुनावे। अरे, पर यार, तेरा दोस्त का ब्याह है, उसने तो बस तो कर रखी होगी, उसमें बैठ के जा रहा, अपन खा पी के आ जी, नाच कूद के ना। मैं बस में जाऊंगा चाचा? ना, जहाज में जा तू बेटा। किसी बात करे, का ओड बालक बस में जाया करेंगे? क्यों रो सै मेरे आगे? बस में चल्या जाइए, और बस में ना जा, अपना साइकिल सै, अरे पैडल मारेगा, एक्सरसाइज भी हो जाएगी और देही भी खुल जाएगी। काका, जंगल होण थोड़ी जाना है, ब्याह में जाना है मन्नै। भाई, मेरे पर ठन्नी कोनी यार, बेशक तू जा चाहे ना जा, ठीक सै। ना, पर किते कमाए ल्यो, कमाया करो जी, पैसे आओगे। के बात होगी? हाँ। न्यू कह है कि साइकिल पे ब्याह में चला जा, वो छड़ा आज का है, पुराना पड़ा है। साइकिल पर क्या था? ब्याह में जा सै, 10,000 भी मांगे सै, इसका दोस्त का ब्याह सै। अरे मैंने को बस तो कर रखी हुई अगले ने, बस में चला जा। इन्हें तो सोने का रथ चाहिए। भाई, मेरी बात सुन, देख, बहुत हो ली है, इब दोनों छोरे कमावे हैं और तम बरतो हो, हैं? बड़े बड़े हो रहे हो। उठ ले लाट साहब, अक्कल है कोनी किमे। बड़े बड़े हो रहे सो, आराम का कित्ते तै आओगा खाण नै, हैं? दो पीसे कमाया करो, जब बेरा पट्टैगा अक 10,000 रुपये कितने हो हैं, न्यू मांग तो बो कोई लेवे, खर्चे बहुत हो ज्या हैं। तो काकी, मैं तो इब बालक सूं। तू बालक रहेगा बेटा, तेरी माँ तमने बड्डा होणा कोन्या दे। ए माँ, क्यों? छोड़, 40,000 रुपये हैं, पहली तनख्वाह है। ठीक सै बेटा। इसके है ना, वो प्रसाद के काट दिए। हाँ, काट दूंगा, तुम बंटवा चाचा, मेरे ते 10,000 रुपये। क्या तो देवा दे भाई। एक महीना ड्यूटी पे गया सै, जिब जाके इसने पैसे मिले सै, न्यू कोन्या जांदे दे दे खा के ले। देख, जाड्डे में जा, गर्मी में जा, तम तो माँ, बेटा, बाबू, भाई, एक वो खेत में पड़्या रहे है, किमे काम करणा धरणा कोन्या, हैं? पाणी की कह दे तो बोला ट्यूबवेल पाणी ना ठांता, जणु तो और कोई करवाणा होगा उसने ठीक। बाबू, आराम का खाण ने मिल रहा है इनमें, क्या तो कमाओगे ये? सोनू न्यू भी क्या तो बोल रहा। अरे ठीक बोला हाँ भाई, हम तो ठीक बोला हाँ। मार अपनी माँ का टक्कर, दे देगी वा। बतेरा कर दिया हमने साझे में राख के न, और के म्हारा जी ल्योगे रे? तो कदे तो हमने एकला छोड़ द्यो। मेरा ताऊ परथे की न्यारी का, बोले ब्याह कराएं कुलदीप का। कौन कराएगा? बहू नून क्या में धरी है, न्यू हो जाए के परथे बात तै। न्यू क्यों हो जाए हम, तम दोनों रह करण वाले, फद्दू समझ रखे हैं ना दो। सोनू भाई, जे रुपये ना देणे ना, तो फिर बेइज्जती भी क्यां तै करो हो? तो बेइज्जती भी हम करां हां, देख ले। मतलब, इनकी इज्जत सै के? पैसे दे गया तो अपनी इज्जत है। हाँ। ना फिर इज्जत कोनी हमारी। मैं तो शुरू दिन तै ही कहूँ थी, अक मतना इननै गैल गैल राखै, कर दे न्यारे, खाओ कमाओगे, बेरा पट्टैगा, पर ना, भाई के बाळक सैं, भाई के बाळक सैं। इब देख ले, तेरे सिर पर मूत कै गया है। मन्नै सोच्या हो जाएंगे कामयाब ये भी, हैं? मेरे तै को पेट पावै था ना। सोच ले। ये उम्र भर खुआवां फिर इननै। तू ले ले बेटा, किमे 2-4 हजार रुपये इसमें तै। 500 रुपये मंदिर में चढ़ा आऊंगा, और तो के। अरे प्रसाद बांट आऊंगी मैं। फिर तू जाएगी तो फिर मैं क्या करूंगा ना? ना ले, दो चार ले, किमे तै ले रे। भाई ले ले भाई, खर्चा पाणी तो चाहिए। और न्यू थोड़ी ना है। और बेटा रोटी राटी खा ले, जा भीतर जा, ये आया, ठीक सै। कपड़े बदल ले अपणा। और घूम आइए पार्क में थोड़ी देर। भगवान ने मौज कर दी। इसे इसे बाळक सब को। यो राम भी है ना, सारा दिन का तो बादळ कर रहा था, अर इब इसा भूंडा चौंधा काढ दिया, बेरा ना के करके छोड़ेगा। सारा घर में टोह्या, मेम साहब उरे बैठी सै। आ गया आप? इब के घाम सुहावै सै? के करूँ फिर, काम कुम कर रहा था, मतलब थोड़ी घणी आण ऊपर बैठ जूं, किमे वा काकी बोलण लागी थी परले घर आली। हाँ, के कहती? किमे ना, न्यूए राजी खुशी, बोले, "बहू आंदी है नी तू तो कती।" मैं कहा कि कढ़ाण का टाइम मिल रहा है। रुपये हैं 2000, और 1000 रुपये ले तू। क्यां की? पहली तनख्वाह है मेरी, बाकी तो दिया है मैं माँ ने, और माँ ने राजी होगी, 2000 रुपये दिए, न्यू बोली ले तेरे खर्चे के। ये तो बहुत अच्छी बात करी, पर ये 1000 रुपये है ना, ये तू ही ले ले। और मेरे पर रे बतेरे मन्नै। तो सुन ना मेरी बात है, मेरा इनका है ना एक बढ़िया सूट ल्या दिए, ताकि मैं पहरूं, जब न्यू होवे अक हाँ, यू म्हारी पहली कमाई का सूट आया था। यार, मन्नै के बेरा सूट साटां गा, तैं उरे तै ल्यान्दी। जिसा तू प्यार तै ल्या के देगा नी, मैं वही इसी माँ के पहर लूंगी। पहली तनख्वाह में इतना तो सीर है मेरा। ठीक सै, ले, ले दूंगा तड़कै फिर। अच्छा, वो मंदिर में कह आ माँ ती, मंदिर में चली जाएगी। हाँ, माँ बोली 500 रुपये चढ़ा आऊंगी बाबा के। हाँ। और प्रसाद चढ़ा आऊंगी सांझ नै। ये तो जमा बढ़िया करया तन्नै। माँ तो राजी होगी होगी कती। माँ तो राजी होगी, पर राजी रहण तो कोन दें आपां नै। के बात होगी? अरे ये ताऊ और ये तो ताऊ वाला रिंगट है, कुलदीप को नहीं? हाँ। मारे है बाळां में हाथ तीसरे दिन, बोला, "बरात में जाणा, 10,000 रुपये दे।" बता, पेड़ां के लागैं रुपये। इनकी तो कती शर्म भाज रही है। ये कोन शर्मांदे मांगदे आणा, तन्नै बेरा है, परसों माँ 50 रुपया की न्यू पैलेस ल्याई थी, अर वा रीमा देखते ही न्यू बोली, "ए, या तो मन्नै दे दे।" इब क्यां कै नाटूं, अगली तो महंगे ली, इब मैं भी नाट जांदी तो मैं उसतै भी गिरी होई कुहाऊं, अर दे दी मन्नै तो माँ बेबे, ले तू ए ला लिए, तन्नै इतनी पसंद आ रही है तो। अरे इसमें भाभी का तो के कसूर सै, किमे ल्या के तो कोन देंदे सामान, शर्म तो इननै आणी चाहिए सोमबीर होरां नै। बताऊं, जिसनै नू करया कराया खाण का स्वाद आ जाए ना, वो काम ना करया करे अर ना करण दिया करे। तो नू कै दिन काम चल रहा है, तड़कै अपणे बाळक होंगे। जब ती आपां जवाब नहीं दे लेंदे ना, जब ती अगले का तो काम चाल रहा है, अगले तो बण्या बणाया ठियावै है। ना के ठियावै सै, जमा बेशर्माई की हद होगी। तू रहण दे, चल रोटी खा लूंगी, तेरा क्यों दिमाग खराब करया करे? और मैं तो कहूँ था, ले अड्डे पै चली आइए तू ही। ले आइए तू, जिसा तेरा पसंद आवै, वही पहर लूंगी मैं तो। पाड़ आइए। ए माँ, एक बरोटी तो होगी, एक और हरी है। कोई ना, थोड़ी बहुत बरसीन काट लेंगे आज, आज। अर के जई काट लेंगे। काट लेंगे, जब मैं थक गई मैं तो। तो थक गई फिर तो पहले ही बता दे रे, एक बरसीन की कर ले रे, एक जई की कर ले रे। कोई ना माँ, कर लेंगे। वो तेरा बेटा तो बिन मतलब लड़ी जा है, हैं, अर गेल देख ले आया कोनी। इब होंदा तो दो बरोटी करके हम चले जांदे इतने। कोई बात नहीं, बेरा नै, ये वो है बात। तेरे बाबू भी कोनी आया, ठुआ के ले चालते, काट ल्यावे रो पाछे साइकिल पे। कोई ना, ले एक बरोटी तो मैं भी काट लूँ। तेरा के बात है, तन्ने क्यां तै होठ लटका रखे हैं? अरे वो भाई कोन करवाई थी, उसका फोन आया था। अच्छा, फिर? रुपये देने पड़ेंगे, आज कहनी पड़ेगी भाई ताई। भाई तन्ने इब नगदा गिणा देगा, और टिंगर तो सवेरे रोंदा गया सै, उसती तो अठन्नी काढ के कोन दी। नगदी तो गिणानी ही पड़ेगी, मेरे छोटा है, फिर भी लेण देण का काम उसतै ही दे रख्या है, और कौन करेगा? पैसे मांगां सां ना तो ओड ओड आँख काढे हैं दोनों धणी बीर। अर एक बात और देखी सै के, यो छोरा लाग्या पीछे दोनों के तेवर बदल रहे सैं, तेरला भाई के, तेरली बोड़िया के। अरे म्हारला तो दिखदा ए कोनी, वो तो न्यू सोचैं हम तो वही हांडां हां, क्यां का हाथ ए कोन लगांदे, काम ए कोनी करदे, हैं? ठीक सै। आप आप आला दिखै है बस। धका ल्यो धक्का, कोई बात कोनी। के गरीबी सुसरी सारी उम्र नुए रहेगी, अर कर्म में जे याए लिख रखी है तो उसने कौन सुख देणी है सै? यो एक टिंगर जा सै कॉलेज में, यो भी पैर कोन गेरदा लागे मन्ने तो। एक ने तो आपकी किस्मत में भाठा मार ए लिया। चल बेटा। कोई ना बाबू, सारे काम ठीक हो जाएंगे। आज उनके दिन है, कल अपने भी आओगे। बेबे, आज उन दिन में ना करे, न्यू भेदभाव कोनी हमने। घर तो एक ए बड़ा सै बे। घर तो एक ए माँ, जब भी देख ले कुकर। कोई बात नहीं, वा छोटी सै। एक बात बता ना, न्यू कितना दिन घर एक रहेगा, हैं? न्यू ए चिरा मिरी राखी जांगे तो किस तरह काम चल रहा है? करें, खिंडा तो एक मिनट में दे, घर बांध के राखणा बहुत वो सै, खंडे की धार बोले, घर बसाणा आंधी में दीवा लाणा हो सै। अरे तो घर ना बसे। मन्ने आज नीचा सिर कोनी करया था, नीचा सिर करदी करदी ये दिन आ गए, हैं? चलो ठीक सै। और जिस दिन भी कहूंगा ना, घर ने बात कर लियो, और मैं लगा के रोटी काट लूं, चलांगे। जिस दिन भी कहूंगा ना, उस दिन दोनों का चरड़ा उठेगा, ठीक है? एक गिलास पाणी पियाइए। बहू हाथ चोर मराओ, चोर बहू के भाई, हैं? धार काढ लियो मजा के ना। हाँ, धार तो पाछे काढ लेइए। के बात होगी? भाई, मेरी सुन, वो ट्रैक्टर वाले का हिसाब क्यों करते ना? वो गाल में लिकड़न भी कोन देंदा, हैं? कह ली तेरे ताई। फिर कह ली तो, इब न्यू बताओ ना, खेत में भी तो कमाई होती होगी, हम कदे हिसाब मांगा? हाँ, तुम तो ऐसा काम कर रहे हो, अक खां ना कुत्ते खीर। के बात है? थम खांदे कोनी के, ल्यांदे रहो सो? और फिर एक आधा हिसाब हम भी कर दिया करो, म्हारे इसी में सबकी हिसाब किताब। अरे तो लेना देना तो तू करण लाग रहा है, मैं कद कर दूंगा? आच्छी गिन्नी दे रखी सै भाई, हिसाब किताब कर। फसल ना तो तू छाती में धर ले। बोल दे। फिर हिसाब कर दे, अमीर जा, म्हारे हाड बेच के देवां के? ना, छाती पर ले आओ संबंधी खाना आज की। के है? इसी बात करो। एक बात बता, चाहे एक ट्राली आउंदी हो और चाहे एक कट्टा आउंदा हो, आवे तो आड़े है, और फिर बनिए के हिसाब तू करवा के ल्यांदा होगा। करता धरता सै इस घर का, मैं कित तै पाड़ूंगा? बाणिए का लेना देना तू ही करे, ये मैं टाला कर दूंगा जान की। रहण दे, रहण दे, न्यू ए गिरड़ी सा कोनी हो रहा खा खा के ना। के खा लिया? अर तै के हलसा मुंह काढ रही है? जेठ सै तेरा यो, स्यामी खड़ी न्यू। तेरी जेठ देवरा की होली, ठीक है? हाँ? ये मेरे बालक तो कमावेंगे, हैं? और ये ठाली बैठे खाएंगे। क्यों भाई? के कहने लगे? ले, भाई बना दिया। सही कह सा, दोनों बालक एक एक बात पीछे ले आओ सै। कोई बात हुई यार? अरे तो हम करते कोनी के? के करो? खेत में धंधा पिट्टा, हाँ। ना फिर खेत का तुमने मिलना आके। पत्थर काट के लाऊंगा दूध। देखिए, ना, और रपिए कभी छोड़ देखे हैं। रपिए ले आवे है ना, तो तड़के लिकड़े हर सांझ नै आके बड़े हैं, सारे दिन हाड़ काले करे हैं, और थारे सारे दिन आड़े खटिया तोड़े हैं, के खेत में जाके पेडा तले सो जा हैं, और हम की कमाई ना है, समझ गई? अपने ना लखण सिर लाओ। बेरा कोन था बेबे मन्ने तो, चोखा तन्ने ज्ञान दे दिया। ये काल लागे सै नौकरी, जिब तो तै ना बोली इतनी, इनका लगदी सत्रह पर लागी। मेरे तो पहले भी कमाया करते, ठीक है। के कमाया करते? मेरा बाप के हाड कमाया करते के? क्यों मेरा मुंह खुलवावे सै? आए काकी, पहले ना रोला है। ए, चुप हो जा। लागी मुश्ती सिल। लुगाई ने। के बात है? इस बोड़िया ने पास बनवा रख्या है। हाँ। समझाओ सै। पास है। अच्छा, हाँ। मैं सिर में घेसड़ा मारूं, मैं रहण दे। इन गेला बहस ना करे, अपना काम तो काम रख्या करो। अर बेबे, ना पार पड़ती ना, अपने धर लियो न्यारे का। हाँ, तो पार पड़े कोनी। हाँ। क्यों? तेरे लागे, म्हारे खुड्डा में रुलते हांडे सै। हाँ, तो तू भी ला ले ना अपने आने जब। तो न्यूए बोरी कोनी खुल आड़े, समझ गई? तो और क्यूकर खुलेगी? दोनों धणी बीरा का म्हारे तो बास सा सूख रहा था, मैं दोनों के पेट से लिकड़े, न्यू ना लिकड़े ये। लिकड़ेंगे बेबे तो। सारी तो भाषा में का लिकड़ गई और सारे खेत में का लिकड़ गई। शर्म ना आंदी बेशरम ने। कहन लाग रही है, इनका समझ में आवे के? क्यों टाडे है? देख, वो ढूंढ रहे हैं, अपने कासण न्यारे धर ले, मन्ने कोई दिक्कत कोनी। ये रोज के लड़ाब्या तो बढ़िया है, अपने न्यारे हो जाओ। तन्ने क्यों दिक्कत होगी? दिक्कत तो मन्ने होगी। ये मत डट जा, चल अपने। आ जाए। घमंड घणा हो रहा सै नौकरी का। के चल? हाँ भाई, तेरा समझ में आओ सै। ना। तेरे तो नौकरी में आज की। अरे फूकना मेरी सुन ले। हाँ। आफड़े ना मारे, आफड़े ना मारो। ठीक सै ना? तोड़न की कही थी, ना तोड़े तेरा गाल में आज के। बकवास कर। ईब तोड़ लिए गा। ए भाई, आ ठाण की जरूरत चल। छोटी है तो अपनी छोटी की समझ गई। बड्डी, बड्डी, बड्डी का बिल मैं दे दिया। बदकार लुगाई। चले कर ले काम। हाँ, ठावे बाज बाज के। तो फिर हाथ कट रहे हैं इनके। इब इनका मुंह ना लाग्या करो। मैं तो पहले ही समझाण नै होई थी। माँ न्यू सोचेंगे, अक सासू भर है सब बहुआं ने। माँ ये चाहवे न्यू है कि अपना आला की नौकरियां में को डंगर हांड जावे क्यूकर। तो इसका मुंह ना लगा, लंका है। और शाणे मैं न्यू कुछ घणी ज्ञान ना बांटे, समझ गई? मैं न्यू को बाड़ बाड़। ये म्हारी कमाई तो लागे है ये। सारी खेत की कमाई में कहे। ये ना लागे थे, ये म्हारा आले ना लागे थे, जब नहीं रोला आया। तो ले जा इसने फिर। चलो बेटा। क्या ज्ञान बांटे है यार? शर्म कर लियो कि मैं क्या लागत है। ए, ले जा। बोला, ले जा। माँ, चल। आ, या कौन डटा है? ले जा ना अपने घर। ये बदमाशी कोनी होई। उसका जा भी है। पटाक पटाक तेरे को पाट दे। ले जा इस खटोला ने भी और भी ले ले। कि मैं भरता हो दतरा। ए तो जान है कुतिया। इसे सासुर, इसे बहू, बदकार है। माई, खेत में, घर में, न्यू नी देख्या आड़ै कानी भूखी सै, तिसाई सै। अर आज एक झटका में न्यू कह दी, गेर ले तेरे भांडे न्यारे। माँ, ये 24 घंटा ये बात राखी जाएगी? जब तो बीमार होगी, यही चिंता राखी जा सै ना। आखिरी में यो ढूंढ बाटा आया, यो भले का जमाना सै। तन्ने तो खुश होना चाहिए, देख, कुलदीप नौकरी लाग गया। माँ, इब अपने सुथरे दिन आ जाएंगे। इब नौकरी लाग गया तो अभी मकान बना लेंगे, क्यों चिंता करे है? और कमा लेंगे माँ रुपये, कोनी मरां, ठीक सै। कोनी आराम होया के? कोनी होया, मरे आराम होगा, न्यू कोनी होगा। बाबू, समझा मेरी माँ ने, ये बात गाई जा बस। माथा तत्ता बळै बाबू, डॉक्टर कन फोन कर दे ना एक बार। फोन के ले जा ना सोमबीर डॉक्टर के। कोई दवाई कोनी बेटा, डॉक्टर धोरै। डॉक्टर बाबू 10 बार तो ले गया, न्यू कह सै किमे तकलीफ तो कोनी है। गोली कोनी लेवै अगली टेम के ऊपर। गोली तो दे, अरे नहीं, आराम कोनी होंदा। बढ़िया माड़ी किमे दिखावांगे। न्यारे न्यारे गामां की थी मैं। बेटा, ये बीमार हो रही है ना, उस बात का तो मन्नै बेरा है क्यों हो रही है। ठीक है। बैठ गई भीतर में। तेरी चाची खातर हो रही है ज्यादा बीमार। बाबू, बेरा सै मन्नै भी इस बात का, मेरी माँ समझदी तो कोनी। ये भी मान जा माँ, जब आगले किमे नहीं समझदे, तो तू बता क्यों जान खोवै सै? ठीक कहण लग रहा है यो छोरा, मान भी लिया कर किसे की। माँ, हमने तो कोई कमी कोनी छोड़ राखी दवाई पाणी की, तू खामखाई की भड़क ले रही है। कै दिन होगे तन्नै पड़ी नै, आज ताईं आके पूछी है किसे नै भी? छोरा के, बहू के, वा बोड़िया के, खिन्नू के, कोई आया हो तो बता। ना बेरा पाड़न दे सैं उननै, वो फिर भी छोटे सैं, वो बालक सै मेरा। या बात तू ही समझे है, वो तो कोनी समझदे इस बात नै। अरे माँ। मेरी माँ नै समझा, मैं तुम्हें बना के ल्याऊँ, खा लेगी, खाणा पीणा भी छोड़ राख्या सै। ठीक। अरे माँ, जिसके भीतर का सदमा हो ने, उसकी कोई दवाई कोनी होया करे। भाई खिन्नू, भाई भाई का प्यार हो सै ना, वो एक मिसाल होया करे गाम में अर संसार में। अर ताम ही इतने दूर हो गए, इसा के माणस मर गया भाई? भाई सतीश, तू ठीक कह सै। हमने लोग मिसाल कहा करते भाई भाइयां की। और जब तै ना मेरा भाई परा नै न्यारा होया सै ना भाई, खाणा पीणा छूट गया भाई। न्यू हो गया। खाणा पीणा जो हाथ कट गया। सारा सब किमे खत्म हो गया। इसा सब किमे ना होया करे खिन्नू। अरे ये नौकरी नै लाग गए जिद भाई कीड़े का भी खुड़का कोनी था, सुथरी ढाल प्यार प्रेम तै कोई घणा कोई थोड़ा काम सारे करया करदे। अरे नौकरी लाग दी, रुपये, वो साची कही सै किसे नै भाई कि जितने ज्यादा रुपये उतने ज्यादा कंजूसीपणा बरतेंगे भाई। या पीसा, राम राम। पीसा देख के चीज हुई म्हारे पर, भाई न्यारे न्यारे पड़वा दिए हम। हम तो न्यू भूल गए थे और अपने भी तो कोई थे। इस रुपये के मोह में इसे पागल होए। घर, बालक, अरे जो बालक कती हाथां तै पाले, नुआं तै पाले, उन तै के सुनाई गई। और हम तो भाई खातर, दो पैसा खातर आज दोनों खाटों में बैठा दिए हम तो। राम लक्ष्मण की ढाल। या कोई बीमारी कोनी तेरे भी ना उसकै, या ऐसा बस बोल पड़ो प्यार तै। चलो ठीक सै, न्यारे हो गए भाई, न्यारे हो के नहीं, यो गाम बस गया। लेकिन बैर तो ना बरतो, प्यार प्रेम तै एक दूसरे नै बूझो, कोई तकलीफ हो जा तो जाके खड़ा तो हो जा। न्यू कहा कर, कोई बात का ठोडा हो जा भाई। भाई तू गेली चाल प्रीतम कै, हम सीर में रवां, म्हारी निभैगी तन्नै। ना, मैं कोनी कहंदा सीर में रहो ताम। चलो, और बड़ा परिवार सै, कोनी पार पड़ै भाई, एक चूल्हा पे है। तो न्यारे न्यारे के दूर सो यार। ना भाई, एक ही जगह पार पड़ जाएगी। हमारी तो एक जगह पार पड़ेगी। हाँ? भाई तू चाल। मैं दो तीन बार संभाला है, वाह, एक बात न गाऊं ही, देख म्हारे गेली के बनी। अरे के बन गई? मैं कहा न्यारे सब हो सैं यार। और तेरे सहारे भाई मेरा पाँव उठ जाएगा जान का, मेरी हिम्मत बन जाएगी। चाल, मैं तो आया इसे काम था, चाची बता दूं। काका मान जाएंगे? मानन ने के नाराजगी, के लठ बाज रहे थे भाई थारे, लठ बाज जा तो भी बैठ के भाई एक बात हो जाया करे। भाई देख, गलती अपणा हो सै, आप ही चालना चाहिए, उनकी कोई गलती कोनी है। आप ही पीसा गुमान करया सै, और पीसा गुमान किसे नहीं करना चाहिए इंसान ने। अरे खिन्नू न्यारे हो गए थे, अरे हो जाओ, कोई बात कोनी, राजी राजी, लेकिन जाके नहीं, कोई तकलीफ हो जा तो बूझ तो सरी, उठा बैठी सारी उस तरह रख ले अपनी। अरे मन्नै तो बेरा ना के के सुनाई है लुगाई तो, और वो कदे आज तक मेरे सामने नहीं बोली थी, बेशक मैं छोटी थी, उसने कदे न्यू नहीं दिखाई, अक तू तो यो पहरै, मैं यो पहरूं, तू यो खावै, मैं तो यो खाऊं। कदे नहीं बोली। चलो, उड़े कर लेंगे बात चाल की ने। चलो भाई। आ जाओ, मैं इसे काम आया था, आ जा। पीसे पीसे की जगह पर सै, भाई भाई की जगह सै, ठीक है। भाई तै बढ़ के कोई किमे कोन्या भाई, पीसा हाथ का मैल सै, भाई कितना आ जाएगा रे, पीसे तो और भी आ जाएंगे। आ जाओ प्रीतम है। सतीश, आ जाओ। क्या ज्ञान सै बे? ठीक सै, पड़ी है भाई। क्या ज्ञान है? मन्ने माफ कर दिए भाई। प्रीतम, भाई, भाई तू भाई। मरोड़ माँ की किम किम कह दी तेरे पे। कोई बात नहीं भाई, मैं भी तो तेरा भाई था, हैं? तन्ने कह दी तो के बात होगी? बेबे, बेबे, माफ कर। कोई बात को, मन्ने बहुत गलत करा थारी गेल। तन्ने कोई सजा मिल रही है, भगवान ने बढ़िया सजा दे दी मरते ही। मैं तेरे हाथ जोड़ूं तेरे आगे, बड्डी बेबे मेरी, मन्ने बेरा तू माफ कर देगी। भाई, कट्ठे रहांगे सारे जने। अर कोना। न्यारे न्यारे नहीं होवांगे। जिसा आला सूखा होगा ना, सब वो ही खावांगे। और तेरे हाथ ते करवाऊंगी सबके, मैं क्यां के हाथ नहीं लाऊं। ये बेटे भी तेरे हैं, मन्ने कुछ नहीं चाहिए। बस मन्ने माफ कर दे। 10-5 दिन सांस आ जाए बस। अलग सां तेरे ते। ना सुनो मेरी बात, चाहे कट्ठे कट्ठे सो, दो डंग पै घर सै, दो चूल्हे में रोटी आराम ते दो बहू बना ले, के दिक्कत सै, लेकिन कट्ठे रहो। जो गलती हो ली ना, माटी गेर उस पर, चूल्हे पे एक कप रोटी पुआएंगे, एक चाहे किम्मे हो जाओ। एक पै पो रे दो बहू लायक की ने, मैं सासू बैठ जा, के आंट सै, प्यार प्रेम बहुत बड़ी चीज हो है। ठीक है, न्यारा कोना रहा जा बेबे, माँ जोड़ बहुत बुरी हालत होगी, कोना मन्ने रुपया चाहिए। बस तो फेर बे, मन्ने के बुरा मान्या था, भीतर नुए बड़ा था मेरा। देख्या, मिलके ने इब सारी उगल दी ने, ना भीतरे भीतर न्यारे न्यारे बैठ के ना रे। सारी दवाइयाँ ने गेर दे ठा के। घूमड़ा कुड़ा था। कुड़ा था। वो दवाई ले रखी ना। भाई, म्हारे तो समझ में आ गई, तेरा भला हो, तू मेरे के लिए आ गया। ये भाई देखणी दर्शक सनी और समझा दे, बढ़िया, बढ़िया। भाई, परिवार ते बढ़ के ने कुछ नहीं सै। हाँ, ठीक सै भाई, न्यारे हो कि नहीं हो, गाम बस गया, या बात कई बार ली, बाकी न्यारे हो जाओ, लेकिन प्यार नहीं टूटना चाहिए, वो ही प्यार रहना चाहिए। जब परिवार का प्यार टूट गया ना, तो न्यू सोच लो, तीसरे बंदे फायदा ठावें ही ठावें। ठावें, सही बात। और नहीं तो फिर जब बंदे फायदा नहीं ठावेंगे, तो बखत इसी मार मारेगा, अक सब किम याद आ जाएगा छठी ताई का। तो भाई, जो प्यार प्रेम में है ना, एकता में है, वो क्यां में नहीं। अपने घर परिवार ने बचा कर राखियो, और दूसरे ते भी, और किसी की जड़ा ते भी। तो ये हमारी एक छोटी सी स्टोरी थी भाई, अगर आपने अच्छी लगी हो तो कर दियो जो काम करया करो, लाइक, तो इसी के साथ शेयर। हाँ, जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम।